एक बात बताओ, पृथ्वी पर ऐसो कौन सो भगत है जो कि थाने सबसे ज्यादा प्यारो है? रुक्मणी, थे पूछो ही हो तो बतानो ही पड़सी। म्हारे सबसे प्यारा भगत को नाम है नरसिंह। हे नाथ, काम, क्रोध, माया और मोह से दूर रहनियो ऐसो थारो कौन सो भगत है? बीको नाम भी नरसिंह। और थारे नाम पर सब कुछ त्याग देवे ऐसो कौन सो भगत है? प्रिय, बीको नाम भी नरसिंह। एक आदमी में इतने गुण मानने में कोनी आवे है। रुक्मणी, थे म्हारे भगत की भक्ति पर शंका करो हो? बात शंका की नहीं है स्वामी, मैं तो देखना चाहूँ इस कलयुग में पृथ्वी पर थारो ऐसो कौन सो भगत है जीके पर थारी इतनी श्रद्धा है? ठीक है, थे देखना ही चाहो तो देख लियो, पण बीकी परीक्षा थारी खातिर कोनी होवेगी, दुनिया की खातिर होवेगी, ताकि दुनिया ये जान जावे कि भक्ति में कितनी शक्ति है। जय श्री कृष्णा सेठ जी। जय श्री कृष्णा। बोल भाई, तने के दुख है? मैं भिखारी हूँ, जगत के जंजाल में फंसकर सब कुछ लुटा चुक्यो हूँ। भूखो प्यासो दर दर भटक रह्यो हूँ। भटक मत भाई, भटकने से कोई रास्तो ना मिले। वो सांवरियो सबको दुख हरे। वाह सेठ जी वाह, बहुत ज्ञान की बातां सूझ री है थाने। थाको पेट भरेड़ो है ना, ई लिए थाने बहुत ज्ञान की बातां सूझ रही है। भक्ता, तू कहणो के चावे? मेरो कहबा को मतलब यो ही है, थाके कने धन है और धन का जोर पे भक्ति और दान को ढोंग रचो हो। म्हारे जियां भक्कड़ बनकर भक्ति करो तो जाणू। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। भाई, तू तो म्हारी आंख्यां ही खोल दी। तू मने सच्चो रस्तो दिखायो। अरे, तू तो भगवान को भेजोड़ियो पूत है। यो धन दौलत म्हारे कोई काम को कोनी। सुनो ब्रह्म कुमार, दान करने की व्यवस्था करो। हाँ पिताजी। बेटी, बोल, तने के चाहिए? जा बेटी, भगवान तेरे साथ है। प्रभु की भक्ति कर और सदा सुखी रह। ब्रह्म कुमार, मैंने म्हारी 56 करोड़ की संपत्ति दान दे दिया। मैं अब भक्ति के मार्ग पर जा रहा हूँ। मैं भी आपके साथ ही चलूंगा। थारी सेवा से बड़ो म्हारो कोई धर्म नहीं है। नहीं बेटा, थारी उम्र नहीं है भक्ति की। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाणे रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाणे रे। नरसी जी, म्हारा बड़ा धन भाग्य है जो थे अठे पधारिया। अबे तो थे अठे ही रहो म्हारा आश्रम में। प्रभु की सेवा करो और मने भी थारी सेवा को मौको दो। जैसी प्रभु की इच्छा। जय श्री कृष्ण। तेने कहिए जे पीड़ पराई जाणे रे। श्याम नाम सबसे बड़ो, तो रटियो नित्य हमेश। याही में सब रम रहे, तो ब्रह्मा विष्णु महेश। नरसी की नैया नट नागर, अब तो पार लगावो ना। नरसी की नैया नट नागर, अब तो पार लगावो ना। दीन दयाल दया का सागर, करुणा रस बरसावो ना, करुणा रस बरसावो ना। नरसी की नैया नट नागर, अब तो पार लगावो ना, अब तो पार लगावो ना। नहीं रया इब महल माळिया, जंगल डेरा ले लीना। नहीं रया इब महल माळिया, जंगल डेरा ले लीना। नहीं किसी का लेणा रे देणा, अब तो साथ निभाओ ना। हाथ पकड़ थे नाथ उबारो, हाथ पकड़ थे नाथ उबारो, थारो दर्श दिखावो ना, थारो दर्श दिखावो ना। नरसी की नैया नट नागर, अब तो पार लगावो ना, अब तो पार लगावो ना। बापूजी, बापूजी, अनर्थ हो गयो, सत्यानाश हो गयो। अरे भाई, बोल तो सही, के हो गयो? नरसिंह जी अपनो सारो धन गरीबों में लुटाकर मोड़ा हो गया। साचे? नरसिंह जी भगवा कपड़ा पहनकर एक झोपड़ी में रेवे है और वांके साथ सूर्या और मोड़ा ही मोड़ा रेवे है। नरसिंह जी पागल हो गयो के? अरे धन लुटाणो ही होतो तो मने दे देतो। जा थारी माँ ने बुला। माँ, माँ, ए माँ। बधाई हो बधाई, थारे पोती हुई है, थारे घर लक्ष्मी आई है, लक्ष्मी। अरे कैसी लक्ष्मी आई है? जा पटक दे ले जाके कुएं में। और वे बाप की यो बेटी कम है की, जिसने बेटी जण के म्हारी तो नाक ही कटा दी। अठे मैं तो पोते की आस लगाए बैठी। मैं तो घणो ही दूध पिलायो, बादाम खुवाया, घणा ही पिस्ता खवाया। बेटो जणती तो घणी छूट छाट मिलती, पर ईको तो किस्मत ही खराब है जो इसो भाग लेके आई है। नरसी जी ऐसो मूर्ख आदमी होगो, मन्ने मालूम कोनी। अब आपां गांव का लोगां ने के जवाब देवांला? आ बीनणी तो बेटी जण के म्हारे कुल को नाम ही डुबो दियो। इससे अच्छो तो मरेड़ी छोरी जणती तो ही ठीक थो। जय श्री कृष्ण नरसी जी। जय श्री कृष्ण। पधारो। बधाई हो, बधाई हो नरसी जी, थे नाना बन गया। नानी बाई के लड़की हुई है। सब प्रभु की कृपा है। और थे ब्रह्मानंद जी मामा बन गया हो। अच्छा? आज तो बहुत चोखी खबर सुणाई आपने। बाई से मल्या घणा दिन हो गया, अब बाई से मलवा की इच्छा है। अब तो म्हारो मन भी बाई से मिलने को करे है। ले बेटी, और ले। बस माँ बस, म्हारो तो गळा तक पेट भर गयो है। अरे अबार कठे भर्यो है, थे तो खायो ही कोनी। ले या, खीर पी ले। खा बेटा खा, ले यो लाडू खा ले। खा ना बेटी। पाणी, पाणी। अरे बींदणी, पाणी ले आ। अरे बींदणी, जल्दी पाणी ले आ। ले बेटा, पाणी पी ले। अब तू भी जीम ले जल्दी से, घर में हाल घणो काम पड़्यो है। और सुन, रोटी खाने के बाद सोए मत, कुएं से पानी भर ले, समझी? थे नरसी जी हो? हाँ भक्ता, मैं ही नरसी हूँ। मैं द्वारका जा रिया हूँ, थे मने वटे की हुंडी लिख दो। अबे यो काम मैं नहीं कर सकां। मैं मारी जान ने जोखिम में डाल के द्वारका भगवान के दर्शन करने जा रिया हूँ और थे मारो इत्तो सो भी काम कोनी कर सको? मैं तो अब बस मारा सांवरिया की सेवा करनो ही जानू हूँ। तो थने थारा सांवरा की सोगंध, मने हुंडी लिखकर थने देनी पड़ेगी। थे सोगंध देवा के मने मजबूर कर दियो। चालो, जो प्रभु की इच्छा। सिद्ध श्री शुभ स्थान एक जोग लिखे जूनागढ़ से नरसिंह का सांवरा सेठ जी ने जय श्री कृष्ण। थारे नाम की हुंडी लिखकर दी है, थे मारी हुंडी स्वीकार कीजिए। थारो नरसी। आ लियो, द्वारिका में मैं मारे सांवरा सेठ के नाम से लिख दी, वाने दे दीजो, थारी हुंडी स्वीकर जसे। सांवरा सेठ को अतो पतो तो बताओ। सांवरा सेठ ने कुण कुण न जाने, सांवरा सेठ तो वहाँ को सबू बड़ो सेठ है। जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। थे ये के कर्यो बापूजी? वो द्वारिकाधीश सांवरियो सब ठीक करेगो। जय श्री कृष्ण। भज मन राधे गोविंदा, गोपाला तेरा प्यारा नाम है। भज मन राधे गोविंदा, गोपाला तेरा प्यारा नाम है। भज मन राधे गोविंदा, गोपाला तेरा प्यारा नाम है। भज मन राधे गोविंदा, गोपाला तेरा प्यारा नाम है। गोपाला तेरा प्यारा नाम है, गोपाला तेरा प्यारा नाम है, नंदलाला तेरा प्यारा नाम है। भज मन राधे गोविंदा, गोपाला तेरा प्यारा नाम है। भज मन राधे गोविंदा, गोपाला तेरा प्यारा नाम है। प्यारा नाम है, तेरा प्यारा नाम है। गोपाला। प्यारा नाम है, तेरा प्यारा नाम है, नंदलाला तेरा प्यारा नाम है। भाई जी सुनो, थे सांवरा सेठ ने जाणो हो? मन्ने मालूम कोनी, आगे ने पूछो। सुनो भाई सुनो, सांवरा सेठ कठे रेवे है? नहीं भाई नहीं, आगे ने पूछो। सारो दिन वेग्यो भटकता भटकता, पण सांवरा सेठ को अतो पतो कोनी लाग्यो। भाइयो, अठे कोई सांवरा सेठ कोनी, मने लागे है वो नरसी आपन ने ठग लियो। भाई जी, ओ भाई जी, थे लोग कौन हो? अठे उदास होकर कईं बैठा हो? मैं तो जूनागढ़ से आया हूँ। अठे सांवरा सेठ ने ढूंढता ढूंढता रात हो गई। ओहो, थे जूनागढ़ से आया हो के? भाइयो, मैं ही सांवर सेठ हूँ। हाँ, मैं ही हूँ। भाई, मैं तो सारी द्वारका नगरी छान ली। मैं नरसी जी कने से थारा नाम की हुंडी लिखा कर ले आया। भाई, नरसी जी तो मारा पुराना सेठ है। ले आओ, नरसी जी की हुंडी देओ मने। ले आओ, ले आओ। या लो। लेओ भाई जी, थे मने ठीक से ढूंढ्यो कोनी, भटकता ही रह्या। जो थे ध्यान हूँ ढूंढता तो मैं कठे ही मल जातो। हे भगवान, अब ई अकाळ में जानवरां और मिनखां को के होसी? नरसी जी, यो अकाळ थारे ब्रह्मानंद ने भी खा गयो। देखो नरसी जी, कोई भी चीज अडाणे में मेलकर ही थाने रुपया दे सकां। मैं तो निर्धन हूँ सेठ जी, म्हारा कने के है? वाह नरसी जी वाह, अरे हाथी भी मरेड़ो 1.25 लाख को गिणो जावे। अभी भी थारे कने एक ऐसी चीज है जिके अडाणे मेल के थे रुपया ले सको हो। तो बोलो सेठ जी, वा कौन सी चीज है? राख के दाल। हरे कृष्ण, हरे कृष्ण। प्रभु को आशीर्वाद भी कोई अडाणे रखवा की चीज होवे भाई? थने रुपया से ज्यादा थारी राख केदार प्यारी है? जाणे दो। हाँ, म्हारे कने और कोई उपाय कोनी। ठीक है सेठ जी, ई वक्त रुपया मिलना बहुत जरूरी है। भले ही मने केदार राख अडाणे क्यों नी रखनी पड़े। जाणे ठीक है, पण एक बात कान खोल कर सुन लो, जद थे म्हारा रुपया पाछा नहीं कर दोगा, थे थारी केदार राख नहीं गा सकोगा। मने स्वीकार है। माँ, माँ, यो के कर रिया हो? मैं राखी बना रही हूँ मेरे भाई के लिए। अच्छा, मामू जी के लिए? हाँ, थारा मामू जी के लिए। अच्छा बता, थारा मामू जी कठे रेवे है? जूनागढ़। काल मैं जूनागढ़ जाऊंगी, मेरे वीरा के राखी बांधूंगी। राखी क्यों बांधे है माँ? हर बहन भाई की सलामती के खातिर राखी बांधे है। हर बहन की यही मनोकामना होवे है कि उसका वीरा जीवन में खूब फले फूले। अबके मैं घणा दिनों के बाद म्हारे वीरा से मिलूंगी। वो कित्तो खुश होवेगो मने देख के। घर में इत्तो काम पड़्यो है, थने राखी बनाने की सूझ रही है। रोटी कौन बनावेगो, थारो बाप? यो थे की कर रियो बाईसा, म्हारी राखी चूल्हे में फेंक दी। यो तो बहुत बड़ो अपशकुन हो गयो। हे नाथ, म्हारे वीरा ने राजी राखजे। चाल ए चाल, बहुत होयो रूठनो सूठनो, अब काम माटे लाग, नहीं तो माँ ने हेलो पाड़ूंगी। बापूजी, मैं आई हूँ, थारी नानकी। म्हारो वीरो कठे है? मैं वीके राखी बांधने आई हूँ। कठे है म्हारो वीरो? वो तो अब हर जगह है। बापूजी, मैं समझी कोनी। म्हारी नानकी, थारो बीरो, म्हारो ब्रह्मानंद ब्रह्मांड में लीन वेग्यो। वो प्रभु के धाम सिधार गयो। नहीं, नहीं, नहीं बापूजी, ये नहीं हो सके है। मैं तो म्हारे वीरा के राखी बांधण के लिए आई थी। यो मेरे साथ की हो गयो? मैं किने तो राखी बांधूंगी और किने वीरा कहूंगी? और कुण मने बहन कहवेगो? तू म्हारे से नाराज होके वीरो कठे चलो गयो? पाछो आजा वीरा, पाछो आजा। म्हारो वीरा, म्हारो वीरा। धीरज रख बेटी, धीरज रख। कंवरी, ए कंवरी। आई माँ। के बात है, बहुत लाड चाव हो रिया है बाई का। म्हारी बेटी तो है ही लाड करने खातिर, बापूसा री लाडली और आपके बापूजी की प्यारी। क्यों बेटी कंवरी, थारी माँ साची बोल रही है? म्हारी माँ तो कदे भी झूठ कोनी बोले है। बेटी से की पूछो हो, थारे मन से पूछो। म्हारी कंवरी म्हारे आंगन की सोन चिड़िया है। आज है कल उड़ जासी और घर सदा के लिए सूनो कर जासी। बाबूजी। अरे रे म्हारी लाडो, मैं तो थारे से मजाक कर रहा हूँ। चाल, थाने बापूजी बुला रिया है। बापूजी बुला रिया है, चाल। बहुत बढ़िया खबर ल्याया हो पुरोहित जी, आज तो थे म्हारो जीव ही खुश कर दियो। अरे, यो सब थारो ही पुण्य प्रताप है। लो, परसराम भी आ गयो। जय श्री कृष्ण। सुन भाई परसराम, आज को दिन बहुत बढ़िया है। पुरोहित जी आपणी कंवरी को संबंध पक्को कर आया है। लो, अजी संबंध ही के पाको कर आयो, मैं तो ब्याह की तिथि भी पक्की कर आयो। माघ सुदी पंचमी को श्रेष्ठ समय निकल्यो है। वाह रे वाह, अब सब जणा ब्याव की तैयारी में लाग जाओ। म्हारी पोती को ब्याव है, बड़ी धूमधाम से होणो चाहिए। क्यों नहीं, अरे क्यों नहीं भाई परसराम, आपां ने सगा जी बहुत चोखा मिल्या है। अरे सूरत का बहुत बड़ा व्यापारी है। और तो सब ठीक है, पर अब नरसिंह जी नो के करां? आपणा सगा तो वे ही है। ए जी, वे तो घर बार छोड़कर मोड़ा सन्यासी हो गया, उणां ने की याद करो? नहीं, आखिर मैं भी पंचां में बैठूं हूँ, निमंत्रण तो देणो ही पड़सी न। वे आपणे सामर्थ अनुसार जे देवेला, बा आपां ने खुशी से लेणो ही पड़सी। वो मोरिया तो अठे आकर संत तंबूरा बजावेगो और पछी सारो गांव थारे पर हंसेगो। के समझ्या? तो फिर आपां कर भी के सकां, आपणे पास कोई उपाय भी कोनी। बेटा नारायणा, अब तो तू ही कोई उपाय बता, तेरा दिमाग को तो कोई पार ही कोनी। देखो बापूजी, साफ बात है, थे कहो के नरसिंह जी को पत्रिका दिए बिना जग हंसावी होवेगी। और म्हारो कहणो यो है कि अगर नरसिंह जी अठे आ गया, तो अपनी थाप के जग हंसावी होवेगी। तो तू के उपाय सोचो है, यो तो बता। उपाय तो ई है के पत्रिका में नरसिंह जी ने इतनो मायरो लिख दो कि ना तो नरसिंह जी कने इतनो सामान होवेगो और ना ही नरसिंह जी अठे आवेगा। अरे वाह रे वाह, म्हारा सपूत, खूब ही तरकीब काढ़ी है। थारे कहवा को मतलब यूं है ना, ना तो नरसिंह जी मायरो ल्यावेला और ना वे अठे आवेला। लिखो गोकलिया जी, 25.25 मन सुपारी। और लिखो, 25.25 मन रोली। 25.25 मन रोली? अरे, इतनी रोली से के गांव की दीवार पोतनी है? थे लिखता जाओ जी। लिखो, 1.25 मण कलेवो। हे, हे, ये हुई ना थारे लायक बात। 25 मण काजल लिखो। 25 मण काजल? हे, इतने काजल से कईं सारे घर को मुंडो कालो करनो है? तो चुपचाप लिखता जाओ, घणी चपड़ चपड़ ना करो। आगे ने लिखो। बोलो। 1000 थान महमूदी का लिखो। 1000 थान महमूदी का। 1000 मेवा की बोरी। 1000 मेवा की बोरी। 100 गाड़ा भर के साल दुसाला। 100 गाड़ा भर के साल दुसाला। सारे गांव की बेन बेटियों के खातर जरी की साड़ियाँ। इत्तो सामान रखोगे कठे? थारे मूड़ पर? हाय, मैं मर जाऊं। गांव घणो बड़ो पड़्यो है, चाहे जां रखाएंगे। थने इसे के, थे लिखता जाओ। और लिखो, 100,000 मोहरां लेता आवजो और 1.25 करोड़ रुपया रोकड़ी, साथ में 125 मन चांदी। हाँ, हाँ, थे तो आन लिखा रिया हो, जाणे नरसी जी का घर भरिया है। और लिखो कोकलिया जी, म्हारे पीपल के जितना पान है, उतना ही जरी का थाल ले आओ। सगी जी खातिर 1.25 लाख की सात बेस और नणंद खातर एक नौ लखा हार। सगा जी के लिए हीरा जड़े कंठो और जमाई के जवारात को पूरो दागिनो और मेरे लिए, मन्ने देने नरसी के के करना है, जाने दो। नहीं, नहीं, थे भी क्यों मांगो? एमा थारा बापूजी को के जावे है? मांगो, मांगो। मेरे भाई ने मोजड़िया को घणो शौक है। इनके लिए सोने चांदी के तारा से बण्योड़ी और हीरा जड़ियोड़ी हर रंग की मोजड़ी की जोड़ियां जरूर जरूर से ले आवेगा। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्ण भक्ता। आओ भाई, थाने किससे मिलनो है? और थे कई नूतो लेन आया हो? जल्दी बोलो, म्हे तो तैयार ही बैठा हाँ। मने तो लागे भक्ता के कोई पावणा आया है। पावणा मने पावणा। जी, मैं अंजार से आया हूँ, मने श्री रंग जी भेज्यो है। आवो, आवो ब्राह्मण देवता, पधारो। जय श्री कृष्ण। मारा सगा जी मजा में तो है? हाँ जी। मारी नानी बाई मजे में तो है? हाँ जी, सब ठीक ठाक है, खूब मजे में है। थारी दोईती गौरी बाई को ब्याह मंडग्यो है। मने श्री रंग जी ये कुमकुम पत्रिका देके भेज्यो है। आ तो बहुत ही खुशी का समाचार ले आया भक्ता। ई मिस मारा सासजी मने याद तो करया। जय श्री कृष्णा। थारे मायरो भरने को निमंत्रण है, पूरी पत्रिका वांच लीजो। मारी तरफ से श्री रंग जी ने घणा घणा जय श्री कृष्णा कहियो और बोलियो, मैं समय पर मायरो भरना पूग जावांगा। अब थे भोजन पानी आरोगो, आराम करो। भूख तो करारी लागी है, अब तो भोजन कर ही लेता हूँ। चालो, भोजन करवा चालो। चालो जी। हे रुक्मणपति, हे लक्ष्मीपति, नानी बाई को मायरो भरणो है। हे करुणानिधि, मारा सांवरा, यो पत्रिका मैं थारा चरणा में राखूं। अब थे ही जाणो, मने तो बस इत्तो ही कहनो है कि मायरो भरण ने बेगा पधारजो। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। प्रणाम ब्राह्मण देवता, मारा बापूजी का के समाचार लाया हो? वे मजे में तो है ना? अरे, खूब मजे में है। मारा बापूजी के कुवायो है? कुवायो है के मैं मायरो भरण ने जरूर आ जासी। मारा बापूजी जरूर आसी? जरूर आसी, जरूर आसी, पण देखनो यो है कि मायरो कैसे भरसी। के बोल्या, आवेगा? थे तो मारी इज्जत नो राम ही रखवाड़ो है। हाँ, नरसी जी आसी, ओ अठे आके निर्धन ताल बजासी, साथ में मंजीरा, तंबूरा, झालर, मोरचंग ले आसी और ले आसी सागे सोना सूरिया ने। मैं तो मारी जान छुड़ा के आयो हूँ, अब थे जाणो न थाको सगो जाणे। जय श्री कृष्ण। कंवरी, कंवरी, ए कंवरी। के है माँ? सुन, तेरे नानो जी आवेगा। नानो जी आवेगा? आ तो बहुत ही चोखी खबर सुनाई माँ। मारा नानो जी आवेगा, मारा नानो जी आवेगा। मन्ने भी बापूजी ने देख्या बहुत दिन हो गया। तो अब देख लिए, बाप बेटी दोनों खूब गले मिल लियो। देख रिया हो ना, किया राजी हो री है मोड़िया की बेटी। अरे थोड़ी शर्म कर ले। इमें मारो की दोष है, कंकु पत्री तो थे ही भेजी ही। सुन ली ना माँ, भाभी की बात। शर्म तो या आड़े में मेल रखी है। काको जी, मारी माँ ने या ना बोलो। ध्यान से सुन ले करम खोडली, अगर थारो बाप खाली हाथ आयो तो वीने थारो मुंडो भी कोनी देखने दूं। करां भगता, मने तो लागे गाड़ी टूट गई। जंगल को मामलो है, जानवर को भय है, शेर चीता रेवे है, जीवता बचेगा कि नहीं? नरसी जी, अब तो थे थारा सांवरिया ने समरो। हेलो सुणजो थे दीन दयाल, था बिन कुण म्हारी करे रुखाळ रे। हेलो सुणजो थे दीन दयाल, था बिन कुण म्हारी करे रुखाळ रे। विपदा म्हां पर आन पड़ी है, बीच बिचाळे गाड़ी अड़ी है, म्हाने थे लेवो संभाळ। म्हाने थे लेवो संभाळ, थे हो दुखिया का तारणहार रे। हेलो सुणजो थे दीन दयाल। भात भरण की बेला आई, बाट उडीके नानी बाई। कुण सी दिशा में थे अटक्या मुरारी, सुणजो थे हेलो कृष्ण मुरारी। सुणजो थे हेलो कृष्ण मुरारी, बेगा पुगावो अंजार। थे हो करुणामय करतार रे, हेलो सुणजो थे दीन दयाल। हेलो सुणजो थे दीन दयाल, हेलो सुणजो थे दीन दयाल। भगता, थने धोक देऊं। अरे रे रे रे, थारी गाड़ी टूट गई लागे है, मैं थारी कई मदद कर सकूं के? हाँ भाया, तू ठीक कर दे, थारो घणो उपकार होसी। मने जल्दी से अंजार नगरी पहुंचणो है। अरे, अंजार तो मने भी जाना है, पहला मैं थारी गाड़ी ठीक कर दूं। ई भयानक जंगल में खातीड़ो कठे से आवेगो? मन्ने तो चोर लुटेरा लागे है, इससे संभल कर रहणो। भगता, थे झूठो वहम मत करो। मने लागे भगवान ही इने आपणी मदद खातर भेज्यो है। ठीक है, आपने तो तुमड़ा तंबूड़ा को ध्यान राखणो, कठे उठा के ना ले जावे। भाई जी, तो कर दूं थारी गाड़ी ठीक? हाँ जी, ठीक कर दो तो थारी बड़ी कृपा होसी। लो जी, थारी गाड़ी तो ठीक कर दी। इब मने भी थारे साथ ले चलो। श्रीरंग जी, श्रीरंग जी, अरे बधाई हो श्रीरंग जी। के हो गयो? बधाई हो, बधाई हो, थारा सगा नरसी जी पधार गया है। सबसे पहले मने दिख्या और मैं थने जाण करने खातिर भाग्यो आयो हूँ। के नरसिंह जी आ गया? और कौन कौन वाके सागे आया है और मायरा में के के ले आया है? मायरे की बात तो थे छोड़ ही दियो, वे अपने साथ सूर्या ने लाया है और साथ में ले आया है घणे ही तूमड़ा, तंबूरा, माणा, मणिया और। यो तो म्हारो सरासर अपमान है। बापूजी, थे जरा ही चिंता ना करो, सब कुछ मेरे पे छोड़ दियो। ऐसे भक्त की खातिरदारी क्या करनी चाहिए, मैं जाणू हूँ। गांव के बाहर टूटेड़ी धर्मशाला में नरसी जी ने डेरो देवो चावे। घर में घणो ही बासी खीचड़ो और बासी रोटी पड़ी है। नरसी जी जैसो भक्त है, वांकी सेवा वैसी ही करनी पड़सी। पधारो नरसी जी। थारे लिए इससे बढ़िया दूसरी जगह कोनी हो सके है। आज से यो ही थारो डेरो है। जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण। घणी बढ़िया जगह है या तो। भगवान की सेवा असी जगह में ही रहन करी जा सके। खूब मन लगाकर भगवान की सेवा करो और भूख लागे तो आ भोजन है जिको प्रेम से जीम लीजो। अच्छा, तो मैं चालां सा जी, ज्यादा रुकूंगा तो थारी भक्ति में विघ्न आवेगा। जय श्री कृष्णा। कत्ता, बड़ी जोर से भूख लाग री है, हुक्म करो तो भोजन करां। हाँ, हाँ, थे सब जना थक गया होसी, थे सब भोजन करके आराम करो। वाह, सगा जी की तरफ से तो बहुत बढ़िया भोजन आयो है। जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण। आ जाओ भाई, जीम ले। भक्तां, मैं नानी बाई से मिल आऊं। भक्तां, थे नहीं जीमो के? बाई से मिल आऊं, फेर आके जीमूंगा। कंवरी, ए कंवरी, देख मारा बापूजी आया है। कठे है? देख, वे आ रिया है। माँ, यो मारा नानो जी है। मारा नानो जी आ रिया है, मारा नानो जी आ रिया है। नानो जी। मारी कंवरी, मारी दोईती, थने देख मने मारी छोटी सी नानी याद आ गई। सदा सुखी रे बेटी। आओ नानो जी, थाने माँ से मिलाऊं। चाल मारी लाडो, मारी नानी से मिल्या मने घणा ही दिन वे गया। चाल। रुक! कौन सा मुंडो लेकर अठे आया हो? सारा गांव में मारी नाक ही कटा दी। अब थे बेटी से मिलने आया हो? चल, चल। मिलने के बहाने बेटी से रुपया टक्का लेने आया है। अरे, मैं तो ऐसो बेशरम आदमी आज तक कोनी देख्यो। अपने आप ने भगत केवे है, झूठो मोड़ियो कठे नो। साची कही मारी बेन, मायरे के नाम पे तुमड़ा तंबोड़ा लाया है। ऐसो नीच आदमी मैं कठे कोनी देख्यो। बेटी के धन पे मायरो भरता, छी, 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 छी। हरे कृष्ण, हरे कृष्ण, यो थे के कह रिया हो? थे जो कुछ भी सुन रिया हो, साची साची सुन रिया हो। बेटी से मिलने को इतो ही चाव हो, तो मायरो लेकर आता, की समझा? सगा जी, एक बात साफ साफ सुन लो, अब तो थारी बेटी से जदी मिल सकोगा, जब ये घर में थे मायरो लेकर आओगा। वो भी मारे मन मुताबिक। ठीक है, प्रभु ने जदी या ही मंजूर है तो ठीक। जय श्री कृष्ण। क्यों भक्ता, बाई से मिल आया? सगी जी बहुत खातिरदारी करी लागे है, के के खवायो पिवायो? बहुत खुवायो पिवायो, इसो पेट भर्यो है कि कई दिना तक भूख ही ना लागे। कोई बात तो हुई जरूर है, थारी बोली से थारी उदासी साफ साफ झलके है। बेटी को बाप हूँ ना, बेटी का बाप ने थोड़ो घणो सहनो ही पड़े। इको मतलब सगा जी सगी जी नाराज हो गया लागे है, जरूर उल्टी सीधी सुनाई होगी। मैं तो मारा सांवरिया की आस पे ही अटे आयो हूँ। कन्हैया प्यारा दरस दिखा जा रे, कन्हैया प्यारा। कन्हैया प्यारा दरस दिखा जा रे। मैं तो आयो थारे आसरे, पूग्यो नगर अंजार, कन्हैया आके भीड़ बटा जा रे। बिलख रही म्हारी लाडली, दया थाने कोनी आवे रे। कन्हैया बाई ने धीर बंधा जा रे। कन्हैया बाई ने धीर बंधा जा रे। एक चुनड़ में काई बिगड़े, काई घट जासी मान। कन्हैया बाई ने चुनड़ उढ़ा जा रे। कन्हैया बाई ने चुनड़ उढ़ा जा रे। कन्हैया प्यारा दरस दिखा जा रे। क्या हुआ स्वामी? म्हारे तो नानी को मायरो भरवा जाणो है। कदी मायरो देख्यो भी है थारे परिवार में? मामा ने तो थे जीतो ही मार दियो। नहीं, म्हारे तो मायरो भरने जाना ही है। तो भावज बिन मायरो कैसे भरोगे? मैं भी साथे चालांगा। देखो प्रिय, थे लक्ष्मी जी बन के नहीं चालोगे। थने त्यां नानी के सबको काम करने पड़सी, सासू ननद का पगां लागना पड़सी। इत्तो करवा तैयार हो तो चालो म्हारे साथे। मैं तैयार हाँ, आप करो मायरे की तैयारी। अरे जल्दी जल्दी हाथ चला, घर में घणो ही काम पड़्यो है। हराम की रोटी खाणे मिले तो काम कठा से होवे? अब बीनणी ने के दोष देवां, इका भाग ही इसा है तो आपां के करां? परसूं मायरो भरणो है और नरसिंह जी के पास तो कुछ ही कोनी। इससे अच्छो नरसिंह जी अठे आता ही नहीं, कम से कम म्हारी इज्जत तो कोनी जाती। सुण ली ना, के बोल रहे थारा ससुरा जी? अरे बाप बेटे जाकर कठे डूब मरो। गांव के घर घर में थारे मोड़िया बाप की चर्चा चाल रही है। अच्छे नाक कटाई, बेशरम। अरे कुछ बोलेगी कोनी? अब मैं की बोलूं हूँ, म्हारो तो भाग ही असो रो। नहीं है तो हो जावेगा। थारे बाप ने थारे से मिलने को घणो ही चाव चढ़ रह्यो है ना, तो कान खोल के सुण ले। जे थारो बाप परसों मायरो नहीं भरियो, तो थने भी तेरे बाप के साथ पाछी भेज देवांगा। जे थारो बाप परसों मायरो नहीं भरियो, तो थने भी तेरे बाप के साथ पाछी भेज देवांगा। जे थारो बाप परसों मायरो नहीं भरियो, तो थने भी तेरे बाप के साथ पाछी भेज देवांगा। कोई ना सुणे म्हारी, किने सुणाऊं। कोई ना सुणे म्हारी, किने सुणाऊं। नानी बाई। मैं तो थारी कब से वाट जोऊं सांवरा, भला पधारिया। मैं आ गया हूँ नानी बाई, थारी राखी की लाज निभावने मैं आ गया हूँ। नरसी जी जैसो थारो बापूजी और म्हारे जैसो थारो वीरो है, फिर थे चिंता क्यों करो हो? अब थे पाछा घरां ने जाओ, मैं थारो सावण सा बीरो बनकर थारो मायरो भरन आऊंगा। म्हारा वीरा, म्हारा सावण सा वीरा। ए तू बावली तो कोनी होगी ना? होश में आ, होश में। मैं तो म्हारे पूरे होश में हूँ। काल तो म्हारो सांवल सो वीरो आवेगो और मायरो भरेगो। अरे वाह रे, या बांगण जोगी यो की कह री है? मने तो लागे मायरे की भूखी बीरणी बावली होगी दिखे। नहीं, यो म्हारो बावलोपणो नहीं है। साची, म्हारो सांवल सो वीरो आवेगो और ऐसो मायरो भरेगो, ऐसो मायरो भरेगो कि जुगा जुगा तक बातों चालसी। सवेरे थारे मायरो भरने पधारणो है सा। काल सवेरे? क्यों, थारे तैयारी पूरी कोनी हुई के? क्यों, बाकी रह गया? अइयां बोलो। सगा जी ने बोलियो, मैं समय पे पूग जावांगा। खाली हाथ के? हरे कृष्ण, हरे कृष्ण। अच्छी आफत आई भाई, इससे अच्छो तो नरसी जी ने अठे आणो ही न हो। नरसी जी ने आपणा सांवरिया पर भारी भरोसो हो। भाई, मैं तो एक ही बात मानूं हूँ, या तो ऊपर वाला भगवान साचा नहीं, या नरसी जी भक्त साचो नहीं है। या तो ऊपर वाला भगवान साचा नहीं, या नरसी जी भक्त साचो नहीं है। या तो ऊपर वाला भगवान साचा नहीं, या नरसी जी भक्त साचो नहीं है। आओ म्हारा नटवर नागरिया, आओ म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया। भगता के क्यों नहीं आयो रे, संता के क्यों नहीं आयो रे। आओ म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया। मीरा काई थारी मासी लागे, जिण रो विषड़ो जार्यो रे। राणो विष रो प्यालो भेजो, विष अमृत कर डार्यो रे। सैन भगत काई सुसरो लागे, जारो कारज सार्यो रे। बगल रछाणी नाई बण गयो, नृप को शीश संवार्यो रे। आओ म्हारा नटवर नागरिया, पधारो म्हारा नटवर नागरिया। बाल भोग को भूखो तू तो खोस खा गयो बोर रे। नानी बाई को मायर भरता तन्ने लागे जोर रे। ब्याई सगा में भूंडा लागा, यूं काई लाज गुमावे रे। कहे नरसीलो सुण सांवरिया, आणो है तो आव रे, आणो है तो आव रे, आणो है तो आव रे, आणो है तो आव रे। अब थे मान भी जाओ भगता, देखो मैं मायरो भरण ने आया हूँ। पहला केस खिंचाए कर, पछी बढ़ायो चीर। आवत लाज गवाए कर, आखिर जात अहीर। देखो तो सरी, म्हारा प्यारा भगत म्हारे से यूं रूठो ना। अच्छा, मने माफ कर दो भगता, आने में देरी हो गई। देखो भगता, मैं भी मायरो भरने आई हूँ। चालो भगता, चालो। देखो, देखो भाया, म्हारी आंखें आ गई। श्री रंग जी, श्री रंग जी, कठे गया श्री रंग जी? श्री रंग जी उठो, अरे उठो, देखो, देखो, गजब हो गयो, चमत्कार हो गयो। नरसी जी गाजे बाजे के साथ मायरो भरण ने आ रिया है। की कह्यो? ऐसो साज समार है, ऐसो साज समार है, इत्तो सामान है, इत्तो सामान है, मैं मारी आंख्यां सूं कबू कोनी देख्यो। अरे कोकलिया जी, ये के कह रिया हो थे? चालो देखां छा। चालो, चालो। माँ, माँ, देख नानू जी आ गया। आप कौन हो? कठे से पधार्या? मैं तो थारा ही मेहमान हूँ। नरसी जी मारा सेठ और मैं नरसी जी का गुमास्ता। नानी बाई मारी धर्म की बेन है। मैं मायरो भरण ने आया हाँ सा। वाह सगा जी वाह, थाकी लीला अपरंपार है। जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण। लीला तो सारी प्रभु की ही है, मैं तो केवल दास हूँ। पधारो, पधारो सा। कृष्ण कन्हैया लाल की। भक्त के भगवान की। मैं कुछ कहना चाहूँगी। एज अ कोरियोग्राफर, हम स्कूल्स में एक मिनट, सब थोड़ा सा शांति रखेंगे, उनको एक बार सुनो प्लीज। एज अ कोरियोग्राफर, हमारी टीम्स होती हैं, ठीक है, तो हम मैनेज करते हैं, पर यहाँ पे मैं एक अकेली थी। लेकिन ये जितने भी कमेटी मेंबर्स हैं, इन्होंने शुरुआत से लेके अभी तक बहुत मेहनत की है और हम लोगों ने ये, I think, 15 या 20 दिन में ही हम लोगों ने ये सब रेडी किया है। और really hats off to you all guys, ठीक है, मेरी मेहनत सफल करने के लिए धन्यवाद। ऑल ड्रामा ग्रुप्स एक बार आ जाओ। लो बेटा। कौन ले रहे हैं फोटो? बस तो पहुंच गयो, चलो। अब आगे बढ़ो, आगे बढ़ो। अब सच में सबको फील हुआ कि आप मायरे में पधारे थे? लगा सबको? कितने जनों की आंखों में आंसू आ गए थे जब नानी बाई उनका जो दुख व्यतीत कर रहे थे? बहुत जनों को। और सच्ची में, रियली इन लोगों का एक्ट इतना जोरदार था। ये कोई प्रोफेशनल एक्टर नहीं है, हमारे ही ग्रुप से है, मतलब हमारे ही घरों से है सारे, तो इन लोगों के लिए एक बार जोरदार ताली होनी चाहिए। कहीं पे भी फील नहीं हुआ कि ये रियल एक्टर्स नहीं है। जैसे यहाँ पे आंटी ने बताया था कि भाई एक राष्ट्रीय लेवल का प्रोग्राम है, मुझे भी देख के लगा कि सच में ये ऐसा प्रोग्राम राष्ट्रीय लेवल का होता है। और आप लोगों की जो, मैं भी नहीं बोल पा रही हूँ, मतलब सबकी आंखें मैंने देखी थी जब वो एक्ट चल रहा था, रोंगटे खड़े हो रहे थे। तो ऐसे जोरदार एक्ट के लिए एक बार जोरदार ताली होनी चाहिए और भगवान श्री कृष्ण के लिए एक बार खड़े होके ताली होनी चाहिए। हमारे नरसी मेहता और श्री कृष्ण भगवान, नानी बाई, इन लोगों के लिए जोरदार खड़े होके दिल से ताली बजाएं कि ऐसा लाइव एक्ट हमको देखने मिला। Thank you, thank you so much. तो चलते हैं आगे के प्रोग्राम की तरफ। इन सबकी प्रस्तुति को देखकर कुछ पंक्तियां मैं भी यहाँ बोलना चाहूंगी। लाइव करवाना, एक्सीलेंट। हम अपनी सब सहेलियों के साथ बैठे थे, तो मैं शशिकला जी से और हमारी जो जज है दूसरी, उनसे ये बात करी थी। मैंने कहा, बारीकी से देखिए, छोटी से छोटी चीज़ किस तरह से आपने कवर की है, और बच्चे दौड़ दौड़ के जिस तरह ये प्रॉप्स ला रहे हैं, ले जा रहे हैं, मानने योग्य। सच में धन्य है एक्टिव क्लब, आप लोग धन्य हैं। और एक नहीं, सबकी, एक एक जन की एक्टिंग, एक एक जन का कार्य सच में दिल को छू गया है। और सच कहूँ तो नरसिंह जी, सच, कहाँ गए नरसिंह जी? पहचान में ही नहीं आ रही थी। और रुला दिया यार तुमने तो हमें ममता। सच में मेरे आंखों में आंसू आ गए थे इस ममता की। इतना सुंदर, इतना सुंदर कि शब्द नहीं है, शब्द भी कम पड़ गए आप लोगों की तारीफ के लिए। मैं एक की नहीं, सबकी, सबके लिए कहती हूँ, अखिल भारतवर्षीय माहेश्वरी महिला संगठन की ओर से बहुत, बहुत, बहुत बधाई। और ये कार्यक्रम मैं दिल से चाहती हूँ कि ये राष्ट्रीय स्तर पे किया जाए। तैयार हो एक्टिव क्लब? बिल्कुल। सासू माँ ने तो बिल्कुल मेरी सासू जी की याद दिला दी। हम लोग देखिए, 50 साल शादी को हुए हैं, तो हमारी सासुएं ऐसी होती थी। आज की सासुएं तो ऐसी होती है। नहीं, नहीं, बहुत सुंदर। और आप लोग अपना कार्यक्रम कंटिन्यू रखें। मैं हर एक मेंबर को, चाहे वो ननद ने रोल किया, चाहे किसी ने भी, ननद बाई आप भी रोल तो अच्छा किए थे। भाई का रोल बराबर तड़का लगाया अच्छे से। देवर भाभी, अरे भाई एक बात है, एक एक जन के लिए, जिसके लिए भी कम, बच्चों ने भी जो कार्यक्रम दिया है, और वो कान्हा जी कहाँ गए? बड़े सुंदर तैयार हुए थे छोटू, ये तो है ही। आओ एक मिनट, इनको मैं, आइए ना आप लोग सब, प्लीज एक फोटो हम लोग के साथ भी हो जाए, प्लीज, प्लीज। सुधा जी आओ ना, शशिकला आ जाओ ऊपर। हमारे सारे गेस्ट, आप सब एक बार स्टेज पे आ जाइए। ममता आ जाओ ना ऊपर। मैं अकेले अपनी तरफ से नहीं बोल रही, मैं सभी की तरफ से ये कह रही हूँ, संदेश दे रही हूँ कि एक्टिव क्लब इस तरह के कार्यक्रम हो तो हमें जरूर बुलाते रहना। और ये बिल्कुल, और ये कान्हा जी को तो भाई नजर नहीं लगे, इसकी मम्मी पापा को कह दो नजर उतार देंगे इसकी। बहुत सुंदर, मतलब आप नोटिस कीजिएगा कि पैरों में भी उनका जो कान्हा जी पहनते थे, ये कोरियोग्राफर की खासियत है कि उस चीज का भी ध्यान रखा। बहुत बहुत धन्यवाद, हमें बुलाया, इतना मान सम्मान दिया एक्टिव क्लब ने और आप सब ने, तहे दिल से शुक्रगुजार है ये उर्मिला कलंत्री आप सबकी। बस आंटी जी, ऐसे ही आपका साथ सहकार चाहिए। हम राष्ट्रीय लेवल तक भी ऐसे प्रोग्राम करेंगे। भी माँ, एक बात संचालन के लिए कहूँ, बेमिसाल था संचालन। वो कहाँ गई संचालिका दूसरी? बहुत सुंदर, तुम्हारी लाइनों को बीच में रोक दिया इसलिए। नहीं, नहीं, बहुत, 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 बहुत सुंदर। आप आओ सब लोग, प्लीज। रुक्मणी, ए रुक्मणी, एक ममता, ममता आगे आ जाओ। ममता आगे आ जाओ। धन्यवाद आंटी, आपको इतना सपोर्ट देने के लिए। और सांची के लिए तो दो शब्द मैं भी कहना चाहूंगी कि सांची एज ए कोरियोग्राफर है, पर उसने कभी हमको नहीं डांटा। इवन हम बोलते थे कि सांची, हम इस टाइम पे आएंगे, ठीक है भाभी, आप इस टाइम पे आ जाओ। कभी उसने ऐसे रूडली बिहेव नहीं किया कि मैं बोलूंगी वो टाइम, मैं कहूंगी वो करना पड़ेगा। हम बोलते थे आज 10 बजे सांची तो 10 बजे, 11 बजे तो सांची 11 बजे। इसने कभी ऐसे हमको फील नहीं कराया कि ये हमारी सर है या कोरियोग्राफर है। एज इसने सिस्टर के जैसे हमको बिहेव किया। Thank you Sanchi. क्या नाम है? कृषि नहीं? नहीं? खूब खूब धन्यवाद उर्मिला जी आपका कि आपने इतना अच्छा हमारे लिए।